गेला पूरा गांव घुमकड़ो करके चौहद्दी मार लेला ना। अभी घड़ी खाली खाना चाहो खाए लगी, अब बस पड़ल रहना है। कमाए जाए लगी तो कन्हू हाइये ना हवा। बाबूजी महीना में रिटायर करके आवी था तो कुछ समझ में आवी था बा? कहाँ से घर दुआरी सब चलते? बैठल बैठल खाली घूमे से सगरो। एकरा में समझ में आवे वाला कौन सा बात है? रिटायर करके आइए रहल थे, रिटायरमेंट सुनकर मैंने बिजनेस शुरू करबे तीनों भाई मिलकर। अब मने ओहू बुढ़ावे के प्लान में लगल हम ना, आ तीनों मिल के ही चौहदिया बांधले हम कि आयतन का हम एकदम बिजनेस खड़ी कर ले भाई। अब बिजनेस अब बूढ़ जे तो ता का करवा हूँ? जकरा आदत है दिन भर खाली खाना खा के आ तीनों भाई तीनों रूम में पड़ल रहना है, तो बिजनेस के का होता है? तो तोरा ऐसे नहीं अगर शराबते रहता थी तो बुढ़वे ना करता है। शराब रहली है कि समझा रहली है कि कमाए जा बाहरे तनी। एतर एतर वो बाल बच्चा हो गेलो, तीन गो भाई के देखी था तू, तीन गो के कनिया के देखी था तू, बाल बच्चा के देखी था तू, तो पेड़ के उखा खा गेलू का उखा करवा हूँ? अब तो रिटायरमेंट वो छीने के बात करी था हूँ। चैन से मैंने उनका जिए ना देहूँ ना। तो ऐसू रिटायरमेंट वाला का करता थी हो? आय? एक तो उनका सरकार पहले पैसा छीन लेते कि बेचारा रिटायर करके थी, अब वो रिटायरमेंट पेंशन लेके थी तो वहू छीने के बात हो गई। तो जीते जी उनका मार दम हूँ का करवा हूँ? अरे कमायता हल बड़ भाई हल जे उन्हें समझा रहल यो है। तब बिजनेस बेला तो सोच ले तीनों भाई मिल के आराम से बिजनेस करबै, घर द्वार सब चलत तीनों के, अब बाबूजी के पेंशन उनकर बचल रहते। आ ना चलते ता का होते, ई सोचला एको बार? हमेशा कितना निगेटिव का बोला है। माने उनके पैसा पर तोहनी के ध्यान है ना, तनी कमा के उनका बैठा के खिएता हूँ तब उनका अच्छा लगते हल कि हमहू अपन बेटा के कमाई पर खाई थी। अरे एक तो तनी सरकारी नौकरी ना कैला, आ प्राइवेट नौकरियों करे में तोरा भार पड़ी थो ना। खाली भरभर थारी खाना है, फरमाइश करना है, बस यही काम उठाना है, और कोई काम हवन ना। तो खेबो ना करी ना खाए लगी तो जरूरी है ये है, पचरिंगा बनते हैं वो खाए लगी एकदम खाइते खाली है ये है। ई सोचने न है। गांव भर सब कोई कह रहा कि आवे रिटायर होके देखी ही ना खाली खाई थे या बुढ़ावी थे, यही इंतजार में सब कोई है। आ तोनी के सूझित ना हो, अंधर हो गेला है सब कोई। प्राइवेट कमा कमा के का से का बनैले, आ ई बाबूजी के बुढ़ाने में लगल हथी। आ एक गो ना तीनों के प्लानिंग है। हल्की तो ना हो, झलक तो तब जब एकदम वो स्थिति उनकर खराब कर देहू तब।